रेखामयध्वज सुधाकलशातपत्रवज्रां कुशाम्बुरुहकल्पकशङ्खचक्रे भव्यैरलङ्कृततलौ परतत्त्वचिह्नै श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये ताम्रोधरज्युतिपराजितपद्मरागौ बाह्यैर्महोभिरभिभूतमहेन्द्रनीलौ उद्यन्नखांसुबिरुदस्तशशाङ्कभासौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये सप्रेमभीतिकमलाकरपल्लवाभ्यां संवाहनेऽपि सपतिक्लममाददानौ कान्तानवास्मानसगोचरसौकुमार्यौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये नित्यानमद्विधि शिवादिकिरीटकोटिः प्रत्युप्तदीप्तनवरत्नमहप्ररोहे नीराजनाविधिमुदारमुपाददानौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये लक्ष्मीमहीतदनुरूपनिजानुभावनीलादिदिव्यमहिषीकरपल्लवानाम् आरुण्यसङ्क्रमणतः किल सान्द्ररागौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये विष्णोपदे परमयुत्युदितप्रशंसौ यो मद्भवुत्स इति भोग्यतयाप्युपातौ भूयस्तदेति तव पाणितलप्रतिष्ठौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये पार्थाय तत्सदृशसारथिनात्वयैव यौ दर्शितौ स्वचरणौ शरणं व्रजेति भूयोऽपि मह्यमिहतौ करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये मन्मूर्तिकालीयफणे